राम, री री लो री लो, सिया राम री री लो री लो राम। राम जी ला दिल मा राजा बनाबो। राजा बनाबो, राजा बनाबो। हृदय सिंहासन ला सुंदर सजाबो। सुंदर सजाबो, सुंदर सजाबो। राम जी ला दिल मा राजा बनाबो। राजा बनाबो, राजा बनाबो। हृदय सिंहासन ला सुंदर सजाबो। सुंदर सजाबो, सुंदर सजाबो। राजा बनाबो, सिंहासन सजाबो। री री लो री लो सिया राम री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम री री लो री लो राम। ये। देव महाराज की जय। बोलो समस्त देवी देवताओं की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। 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 जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। श्री गुरु चरण सरोज रामा, अउ निज मल मुकुर सुधारि हो राम। बरनउँ रघुवर विमल जसु, रामा जो दायक फल चारि हो राम। बुद्धिहीन तनु जानु के रामा, अउ सुमिरौं पवन कुमारि हो राम। बल बुद्धि विद्या देहु मोहि, रामा हरहु कलेश विकारि हो राम। लाल देहि लाली लसै, अर धर लाली लंगूरि हो राम। वज्र देहु दानव दलन, रामा जय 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 कपीसूरि हो राम। बोलिए राजा रामचंद्र की जय। रामा हो, रामा हो राम, अउ रामा हो, रामा हो। रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, राम, रामा हो, मुझ में कुछ नहीं रामा, और जो कुछ है सो तोरे हो राम। तेरा तुझको सौंपता रामा, और क्या लागे हरि मोरे हो राम। बोलिए राजा रामचंद्र की जय। अउ रामा तोला जोहार रामा हो राम। अउ रामा तोला जोहार रामा, रामा तोला जोहार रामा, राम। मोरे बावनगढ़ के देवी देवता तोला जोहार रामा, मोर गोड़वाना के देवी देवता तोला जोहार रामा। रामा तोला जोहार रामा, रामा तोला जोहार रामा। मोर बावनगढ़ के देवी देवता तोला जोहार रामा। मोर बावनगढ़ के देवी देवता तोला जोहार रामा। रामा तोला जोहार रामा, रामा तोला जोहार रामा, राम। मोर बावनगढ़ के देवी देवता तोला जोहार रामा, मोर गोड़वाना के देवी देवता तोला जोहार रामा। रामा तोला जोहार रामा, रामा तोला जोहार रामा, राम। मोर बावनगढ़ के देवी देवता तोला जोहार रामा, मोर गोड़वाना के देवी देवता तोला जोहार रामा। सबले पहिली माथ नवा के सुमिरव जनम देवैया राम, सुमिरव जनम देवैया ला राम, सुमिरव जनम देवैया ला राम। सुमिरव जनम देवैया ला रामा, सुमिरव जनम देवैया राम, सुमिरव जनम देवैया ला रामा, सुमिरव जनम देवैया राम। धरती सुमिरव, आकाश ला सुमिरव, सुमिरव पवन पुरवैया ला राम। धरती सुमिरव, आकाश ला सुमिरव, सुमिरव पवन पुरवैया ला राम। सुमिरव पवन पुरवैया ला रामा, सुमिरव पवन पुरवैया राम, सुमिरव पवन पुरवैया ला रामा, सुमिरव पवन पुरवैया राम। सबले पहिली माथ नवा के सुमिरव जनम देवैया राम, सुमिरव जनम देवैया ला रामा, सुमिरव जनम देवैया ला राम। सुमिरव जनम देवैया ला रामा, सुमिरव जनम देवैया राम, सुमिरव जनम देवैया ला रामा, सुमिरव जनम देवैया राम। धरती सुमिरव, आकाश ला सुमिरव, सुमिरव पवन पुरवैया राम। धरती सुमिरव, आकाश ला सुमिरव, सुमिरव पवन पुरवैया ला राम। सुमिरव पवन पुरवैया ला रामा, सुमिरव पवन पुरवैया राम, सुमिरव पवन पुरवैया ला रामा, सुमिरव पवन पुरवैया राम। रामा तोला जोहार रामा, रामा तोला जोहार रामा, रे हो। मोर बावनगढ़ के देवी देवता तोला जोहार रामा, मोर गोड़वाना के देवी देवता तोला जोहार रामा, मोर बावनगढ़ के देवी देवता तोला जोहार रामा। सीताराम जबरम। समस्त दानदाता भैया बहिनी मन ला भगवान सुखमय जीवन प्रदान करे के, पाँव में कांटा झन गड़े, कहे सियाराम। सीताराम जबरम। दिन दूनी रात चौगुनी बढ़ोतरी करे कर, घर में अन धन गौ लक्ष्मी से संता भंडार भरे रहे, कहे सियाराम। सीताराम जबरम। सीताराम श्यावराम। सीताराम श्यावराम। रामा, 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 रामा हो, रामा हो, रामा। रामा हो रामा, रामा हो रामा हो रामा हो, रामा हो रामा हो रामा, रामा हो रामा हो रामा हो, रामा हो रामा हो रामा, रामा हो रामा हो रामा हो, रामा हो रामा हो रामा, रामा हो रामा हो रामा हो, रामा हो रामा हो रामा, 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 रामा हो रामा हो रामा हो, रामा हो रामा हो रामा, रामा हो रामा हो रामा हो, रामा हो रामा हो रामा। तोर बन जाही संगी बिगड़े काम, तोर बन जाही संगी बिगड़े काम। ये गा ले जी, गा ले जी, गा ले जी संगवारी तैं सीताराम। गा ले जी, गा ले जी, गा ले जी संगवारी तैं सीताराम। तोर बने जाही संगी बिगड़े काम, तोर बने जाही संगी बिगड़े काम। ये गा ले जी, गा ले जी, गा ले जी संगवारी तैं सीताराम। गा ले जी, गा ले जी, गा ले जी संगवारी तैं सीताराम। तोर बने जाही संगी बिगड़े काम, तोर बने जाही संगी बिगड़े काम। गा ले जी, गा ले जी, गा ले जी संगवारी तैं सीताराम श्याम। दाई ददा हो, आज आप सबके बीच में सुंदर माता सबरी के कथा ल बताए बर जावत हन। महतारी सबरी हा भक्त शिरोमणि हे। दाई सबरी के कथा ल मैं हा अपनाए हों दाई ददा हो। सबरी के कथा ल मैं धर के चलत हूँ। वास्तव में माता सबरी के कृपा से, दाई सबरी के आशीर्वाद से, ओकर कथा के आशीर्वाद से, भगवान के आशीर्वाद से जहाँ भी जात हूँ तहाँ नाम कमा के आत हूँ। भले तुम्हरे घर तीर के लइका हूँ, गांव कथे नहीं भाई जोगी, गांव के जोगी जोगड़ा कथे तइसने टाइप के, लेकिन आप सबके आशीर्वाद, भगवान के आशीर्वाद हे, जहां भी गे हों नाम कमा के आए। बोलो राजा रामचंद्र की जय। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। दानेश्वर जीवराखन साहू की तरफ, कुकरी नाला वाले की तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपये समर्पित होहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। कुमार बिसेन, राधाबाई बिसेन, झामेश्वरी बिसेन, दिगेंद्र बिसेन, खिलेश्वर बिसेन अउ धनेश्वरी बिसेन के तरफ से भी भगवान के चरण कमल सादर 50 रुपये समर्पित होहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान समस्त दानदाता भैया बहिनी मन ला सुंदर सुखमय जीवन प्रदान करे, इकर पाँव में कांटा झन गड़े, दिन दूनी रात चौगुनी बढ़ोतरी करे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई ददा हो, माता सबरी भक्त शिरोमणि हे। आदमी जब भक्ति के रस्ता में रेंगथे ना, तो भक्ति के रस्ता में कई प्रकार के आपत्ति, कई प्रकार के परेशानी आथे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। आदमी जब भक्ति के रस्ता में जाथे दाई ददा हो, तो कई प्रकार के विपत्ति ला झेले ल पड़थे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। यहाँ तक के भगवान राम ला घलोक जब भक्ति रूपी सीता ला पाना रहिस ना, तो भक्ति रूपी सीता ला जब पाना रहिस, तो भगवान राम ला घलोक तीन झन राक्षस ला मारे के बाद में भगवान ला सीता मिले हे, भक्ति रूपी सीता हे, कहे सिया राम। सीताराम सियावर अउ हमन ला जइसे, हमन ला जब भगवान हे तो भगवान पागे, हमन ला वही भक्ति ला पाना हे, तब का करे बर परही, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। हमरो अंदर में, हमरो अंदर में तीन प्रकार के राक्षस बइठे हमरो भीतर। कोन कोन? सबले पहिली हे ताड़का रूपी दुरासा, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ताड़का रूपी दुरासा ल पहिली हमला मारे ल पड़ही, तब ओकर दू ठन लइका हे, कोन? सुबाहु अउ मारीच, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ताड़का रूपी दुरासा ल मारबे त सुबाहु मारीच दू ठन ओकर लइका हे, त सुबाहु ल का के संज्ञा दे हे? सुबाहु ल दुख कहे हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सुबाहु ल दुख के संज्ञा दे हे दाई ददा हो, अउ मारीच ल दोष के संज्ञा दे हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। हमन ला दुख ला सहे ल पड़ही, दुख तकलीफ ला सहे ल पड़ही, ओकर बाद में भी हमर पास दोष भी रहि जाथे, वो दोष ला घला हमर से दूर हटाए ल पड़ही, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तब कहीं जाके हमन ला, तब कहीं जाके हमू मन ला भक्ति प्राप्त होही, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। पुनऊ राम प्रजापति भैया सचिव के तरफ से भगवान के चरण कमल में 20 रुपये समर्पित होहे। भगत राम प्रजापति के तरफ से भी भगवान के चरण कमल सादर 20 रुपये समर्पित होहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान दानदाता भैया बहिनी मन ला सुंदर सुखमय जीवन प्रदान करे, इकर पाँव में कांटा झन गड़े, दिन दूनी रात चौगुनी बढ़ोतरी करे, इकर घर में अन्न धन गौ लक्ष्मी से भंडार सदा भरे रहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई ददा हो, दान दिए धन ना घटे कथे, दान करे से धन नहीं घटे, लेकिन अउ बढ़ जाथे। बताथे बड़े बड़े विद्वान मन हा, 1 रुपया अगर कहूँ आप भगवान के चरण में चढ़ा देहू, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। मान लो 100 रुपया में से 1 रुपया अगर भगवान के चरण में चढ़ा देहू, तो भगवान आपके 99 रुपया पैसा ला घलो पवित्र कर देथे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ तेहा गा ले ना रामा, अउ तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, मया में काबर भुलाए हो राम। राम सिया राम सिया राम सिया राम। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। दुनिया में फंस के तैं रे मयारू, दुनिया में फंस के तैं रे मयारू, मया में काबर भुलाए हो राम। राम सिया राम सिया राम सिया राम। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। राम नाम के अमृत ला तैं दो बूंद पी ले पिया ले। मत बन ककरो बैरी गा रामा, सबसे मया से गोठिया ले हो राम। राम नाम के अमृत ला तैं दो बूंद पी ले पिया ले। मत बन ककरो बैरी गा रामा, राम नाम के अमृत ला तैं दो बूंद पी ले पिया ले। मत बन ककरो बैरी गा रामा, सबसे मया से गोठिया ले हो राम। दुनिया में फंस के तैं रे मयारू, दुनिया में फंस के तैं रे मयारू, मया में काबर भुलाए हो राम। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। हाँ, सबरी तर गे, सुदामा तर गे, तर गे मीरा बाई। बनही बिगड़े काम गा रामा, गा ले जी रघुराई हो राम। सबरी तर गे, सुदामा तर गे, तर गे मीरा बाई। बनही बिगड़े काम गा रामा, गा ले जी रघुराई हो राम। दुनिया में फंस के तैं रे मयारू, दुनिया में फंस के तैं रे मयारू, मया में काबर भुलाए हो राम। राम सिया राम सिया राम सिया राम। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय रमैया, गा ले रामा। ये तेहा गा ले ना रामा, जय रमैया, जय कन्हैया, गा ले रामा। तेहा गा ले ना रामा, जय कन्हैया, जय रमैया, गा ले रामा। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। कुमारी खिलेश्वरी सोम, कुमारी ओमी सोम, कुमारी लाडो सोम, नोनी होही जहाँ तक, तेकर तरफ से भगवान के चरण कमल में सादर 30 रुपये समर्पित होहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। टीका बाई सोम, सीमा कश्यप पोंड़ वाले के तरफ से, यहू सोम होही का, नहीं पता। खिलेश्वरी सोम, प्रभा सोम, सह परिवार के तरफ से भगवान के चरण कमल में सादर 50 रुपये समर्पित होहे, कहे सिया राम। सीताराम। भगवान ये समस्त दानदाता भैया बहिनी मन ला सुंदर सुखमय जीवन प्रदान करे, इकर पाँव में कांटा जन गड़े, दीनी दूनी रात चौगुनी बढ़ोतरी करे, इकर घर में अन्न धन गौ लक्ष्मी से भंडार सदा भरे रहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई ददा हो, मैं हर साल दिनमान तुंहर गाँव आथों कार्यक्रम देला, लेकिन ये साल मोर किस्मत अइसे हे, रात के बेरा आए हों, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। फेर रतिया बेरा आए हों, तब आप सबके दर्शन होथे अउ दर्शन पाके बहुत आनंदित हों। मैं जहाँ भी जाथों कार्यक्रम बहुत खुश रथों, मोला निराश नहीं देख सको, मैं हंसते बदन ही रथों, कहे सिया राम। सीताराम। आ जाओ दाई ददा हो, माता सबरी के कथा ला आप सबके बीच में रखे बर जाथन। पूर्व जन्म में सती कोन रिहिस, सबरी दाई ह पूर्व जन्म में कोन ए, बाद में जे सबरी रूप से जन्म लिस ते बात ला आप सबके बीच में सादर रखत हन, ओकर बाद आगे कथा ला बढ़ाबो, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। माता सबरी पूर्व जन्म के परमहंसी नाम के रानी ए, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सबरी माता पूर्व जन्म में परमहंसी नाम के रानी ए। एक दिन रानी के मन में विचार जागथे कि महूँ हा साधु संत मन के सुंदर सेवा बजातेंव, भगवान के दर्शन करतेंव, भगवान के पूजा अर्चना करते हंव, कहे श्याम सीताराम। अइसे परम हितैषी रानी के मन में विचार जागिस। रानी परम हितैषी अपन राजा महाराज ल कथे कि हे राजा महाराज, सब साधु संत मन जावत हे कहाँ? प्रयाग तीर्थ में मेला देखे बर। महाराज, हमू मन मेला देखे बर जातेन, कहे श्याम सीताराम। मेला देखे बर जाबो, सुंदर अकन ले सब जावत हे साधु संत मन, सब प्रयाग तीर्थ में मेला लगे, जइसे हमर राजिम में लगथे त्रिवेणी में, वइसने इलाहाबाद प्रयाग में, वहाँ भी गंगा नदी के त्रिवेणी जो संगम हे, वहाँ भी मेला लगे हे, कहे श्याम सीताराम। उही मेला देखे बर जाबो करके रानी परम हितैषी सुंदर अकन राजा महाराज ल मनाए हे। राजा अउ रानी दोनों मेला देखे बर जावत हे, कहे श्याम सीताराम। दाई ददा हो, समय के अभाव कारण से हमन कथा ल शॉर्टकट लेबो त जल्दी जल्दी बताबो, कहे श्याम सीताराम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। रानी परम हितैषी राजा महाराज ला मना लिस अउ सुंदर मेला देखे बर जावत हे, कहे श्याम सीताराम सियावर राम। अगस्त प्रजापति के तरफ से भगवान के चरण कमल में सादर 20 रुपये समर्पित होहे, कहे श्याम सीताराम। भगवान भैया ला सुखमय जीवन प्रदान करे, ओकर पाँव में कांटा झन गड़े, दिन दूनी रात चौगुनी बढ़ोतरी करे, कहे श्याम सीताराम। उंकर घर में अन्न धन गौ लक्ष्मी से सदा भंडार भरे रहे, कहे श्याम सीताराम सियावर राम। अउ चिटिक साय रेला, रे रेला, रेला रे रेला, सिया रामा हो राम। अउ चिटिक साय रेला, रे रेला, रेला रे रेला, सिया रामा हो राम। अउ चिटिक साय रेला, रे रेला, रेला रे रेला, सिया रामा हो राम। साय रेला, रे रेला, रेला रे रेला, सिया रामा। ये साय रेला, रे रेला, रेला रे रेला, सिया रामा हो राम। साय रेला, रे रेला, रेला रे रेला, सिया रामा हो राम। साय रेला, रे रेला, रेला रे रेला, सिया रामा हो राम। जोहर जोहर बूढ़ा देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी तोर मैं लगाँव हो राम। जोहर जोहर बूढ़ा देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी तोर मैं लगाँव हो राम। ये जोहर जोहर बूढ़ा देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी तोर मैं लगाँव हो राम। जोहर जोहर बूढ़ा देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी तोर मैं लगाँव हो। जोहर जोहर माटी दाई, जोहर जोहर माटी दाई, जोहरी तोर मैं लगाँव हो राम। जोहर जोहर माटी दाई, जोहर जोहर माटी दाई, जोहरी तोर मैं लगाँव हो राम। ये जोहर जोहर माटी दाई, जोहर जोहर माटी दाई, जोहरी तोर मैं लगाँव हो राम। जोहर जोहर माटी दाई, जोहर जोहर माटी दाई, जोहरी तोर मैं सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। परम हितैषी रानी अउ राजा महाराज सुंदर मेला देखे बर जावत रहय। मेला अमरी अमरा तीर में पहुंचिन नहीं, बहुत दूरिहा ले माइक बंधाय रहय, कहे श्याम। सीताराम सियावर राम। बिकट दूरिहा ले माइक बंधाय हे, माइक के आवाज ला सुन डारिस रानी ह, मने मन उहिचे गुनगुनावत रहय, उही गाना गावत हे, भगवान महूं पहुंच जातेंव, महूं भगवान के भजन लगातेंव, कहे श्याम। सीताराम सियावर राम। वइसने आवत आवत आई हो मेला के तीर में सुंदर पहुंच गे। मेला के तीर में जइसे पहुंचिस त राजा ल कथे, राजा महाराज, हमू मन जातेन उही मेर उतर के, कहे श्याम। सीताराम। पर का करबे दाई हो, रानी चारों तरफ से पर्दा में घिरा हे, पर्दा के अंदर हे, कहे श्याम। सीताराम सियावर राम। वास्तविक बात हे दाई हो, रानी ला पर्दा में रहना चाहिए, कहे श्याम। सीताराम सियावर राम। रानी ला पर्दा में रहना चाहिए। हमरो घर मन में एक रानी रथे, कोन? हमर हमर बहू रानी कहे, सियाराम। सीताराम। हमर घर में भी एक बहू रानी रथे, बहू रानी ला भी पर्दा में रहना चाहिए कहे, सियाराम। सीताराम। कइसन पर्दा में रहना चाहिए? हमर बहू रानी मन जहाँ भी निकलत हे, गली खोर में, है ना, नल में पानी जाथे, खोर दुआर ला बहारत बटोरत हे, बिल्कुल सर में पल्लू डाल के चलो कहे, सियाराम। सीताराम। आप तर्क लगा के देखू बहिनी हो, आप आईना के सामने खड़े हो जाहू कहे, सियाराम। सीताराम। आईना के सामने खड़े होके देखू, बगैर सिर ला ढाके आप आईना में देखू और सर ढक के आईना में देखू, कतेक सुंदर लगहू कहे, सियाराम। सीताराम। सर ला ढके के बाद वास्तव में हम बहिनी मन बड़ा सुंदर भी लगथे। एक महिला मन के श्रृंगार हे, ये उनकर मन के मर्यादा हे, दाई मन ला बिल्कुल सर ला ढक के कहीं जाना है तब चलना है कहे, सियाराम। सीताराम। ये उनके मन के पर्दा हे। आज रानी भी सुंदर अकन पर्दा के अंदर हे। राजा महाराज से बात करथे कि राजा महाराज, महूँ जाहूँ, साधु संत मन के सेवा करहूँ कहे, सियाराम। सीताराम। साधु संत मन के सेवा करहूँ किहिस नी तो राजा महाराज कथे कि नहीं, मैं पहिली पूछ लेथों साधु मन का बोलत हे कहे, सियाराम। सीताराम। साधु मन के तीर में गिस हे राजा महाराज अउ कथे कि साधु हो, हमर इहाँ के रानी हा आप सबके सेवा करना चाहथे, भगवान के भजन गाना चाहथे। साधु संत मन साफ मना कर दीन। का कथे कि नहीं महाराजा महाराज, आप तो हमर माई बाप हो, आप हमर दाई ददा हो, हमर पालन करता हो, हम आप ला कइसे सेवा कराबो कहे, सियाराम। सीताराम। आज के लइका मन भले अपन दाई ददा सेवा करा देथे, दाई ददा हो, आज के लइका मन, वो बदल गे वो जमाना। साधु संत मन साफ कहि दीन कि भइया, हम तुमला सेवा नहीं करवा सकन, आप तो हमर पालन करता हो, हमर माई बाप हो, हमर दाई ददा हो कहे, सियाराम। सीताराम। आज के लइका मन ला अगर कबे, जा तो बाबू घास लू के लाबे रे, त घास लुए के जाए के पहिली लइका कहि दिही, ले न तैं लू देबे कहे, सियाराम। सीताराम। जा तो दवाई छींच देबे, जा तो बेटा, गरिया बन जाथे, सामान ला ले आबे। भले दिन भर गेम खेल के, दिन भर क्रिकेट खेल के बिता दिही, पर लइका बात ला नहीं माने कहे, सियाराम। सीताराम। ये बात बढ़िया नहीं दाई ददा हो, संगवारी हो, हमर दाई ददा मन हमर काकर बर पालन करे, काबर पालन करे हे कहे, सियाराम। सीताराम। हमर दाई ददा मन हमर मन के पालन काबर करथे? ताकि बुढ़त काल में ये हमर सहारा बने, जब हमर शरीर कमजोर हो जाए त हमर लइका हमर सहारा बने कहे, सियाराम। सीताराम। हमर काम आए, हमर बुढ़ापा के लउठी बने, अइसे कहिके हमर दाई ददा मन हमर मन के पालन करथे। पर आज हमन लइका मन का करत हन? हमन दाई ददा ला तीन आंसू रोवात हन, दाई ददा के पालन नहीं कर सकत हन दाई हो। ये बहुत गलत बात हे कहे, सियाराम। सीताराम। ज्यादा दूर के बात ला नहीं बताओं, इही गरियाबंद के बात हे। कादरी ट्रेडर्स नाम के किराना दुकान हे, उही दुकान के बात हे दाई हो। जानत हो बहुत झन तो दुकान ला कहे, सियाराम। सीताराम। वो दुकान में एक झन दाई ह प्लास्टिक के बूटी में बोइर ला धर के जा रहे अउ बोइर ला जाके दुकानदार ला कथे, "बाबा बोइर लेबे का?" कहे, सियाराम। सीताराम। तो दुकानदार बोल दिस, "दाई हमर घर कोनो खवइया नहीं हे, मोर डहा ले देते 10 रुपया धर ले, अउ ये बोइर ला दूसर दुकान में बेचबे" कहे, सियाराम। सीताराम। दाई जइसे सीढ़िया ले उतरत रिहिस, ओतकेच बेर सेठ जी कथे कि दाई तोर लइका मन के का हाल हे कहे, सियाराम। सीताराम। दाई ओतके बेर रो डारिस, धर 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 रो डारिस बिचारी महतारी। कथे, मत पूछ बबा, मोर लइका मन के बारे में मत पूछ बबा, मोर लइका मन मोर पालन पोषण नहीं करत हे, मोला पानी पसिया नहीं देत हे, मैं भीख मांग के जियत हूँ। अइसे जब बोलिस नहीं त मोर आत्मा फट गे, मैं केहेंव, हे भगवान, महूँ ही दुकान में रहूँ, मैं भी सामान लाथों त मोर आत्मा फट गे, मैं केहेंव, हे भगवान, हे विधाता, जे लइका के लिए माँ बाप अतका दुख सहिथे, अतका तकलीफ सहिथे, आज हमर लइका मन का होवत हन कहे, सियाराम। सीताराम। बहुत दुख के बात हे दाई ददा हो, संगवारी हो, दाई ददा के सेवा करो जी। माता पिता के सेवा से बढ़ के और कोई सेवा नहीं हे कहे, सियाराम। सीताराम। पथरा के जो मूर्ति हे, पथरा के भगवान करा सर ला पटक देबे, लेकिन तोर कोई काम आने वाला नहीं हे। लेकिन दाई ददा के सेवा करबे तो तोर जीवन सफल हो जाही, तोर जीवन समर जाही। दाई ददा के चरण में सबो तीरथ हे, चारों धाम हे कहे, सियाराम। सीताराम। साधु संत मन साफ मना करिस राजा महाराज ला, हम तोला सेवा नहीं करवा सकन। रानी माँ बइठे रहय अउ उही सोचथे, हे भगवान, ये रानी जीवन बहुत बेकार हे, एकर ले तो बढ़िया मैं हा गरीब रहितेंव। तब मन में विचार करथे, का कथे, मैं का करंव, मैं का करंव, अउ तोर भक्ति नइ जानंव रामा, मैं का करंव राम। मैं का करंव, मैं का करंव, तोर भक्ति नइ जानंव रामा, मैं का करंव राम। मैं का करंव, मैं का करंव, तोर भक्ति नइ जानंव रामा। करंव राम। मैं का करंव, मैं का करंव, तोरे भक्ति नइ जानंव रामा, मैं का करंव राम। तोर पूजा पाठ कुछु जानंव नहीं, जप उपवास ला मैं मानंव नहीं। तोर पूजा पाठ कुछु जानंव नहीं राम, जप उपवास ला मैं मानंव नहीं राम। तोर पूजा पाठ कुछु जानंव नहीं राम, जप उपवास ला मैं मानंव नहीं राम। मैं का करंव, मैं का करंव, तोरे भक्ति नइ जानंव रामा, मैं का करंव, मैं का करंव, मैं का करंव, तोरे भक्ति नइ जानंव रामा, मैं का करंव। दानी मनखे मन ह दान करथे राम, ज्ञानी ध्यानी मन ह ध्यान करथे राम। दानी मनखे मन ह दान करथे राम, ज्ञानी ध्यानी मन ह ध्यान करथे राम। भक्ति म तोरे गुणगान करथे राम, सत्संगी मन ह रामायण पढ़थे राम। मैं का करंव, मैं का करंव, तोर भक्ति नइ जानंव रामा, मैं का करंव, मैं का करंव, मैं का करंव, तोर भक्ति नइ जानंव रामा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर भक्ति नइ जानंव रामा, मैं। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। ए भैया सुंदर कन ले लिख के दे हे कि मरकाम भैया, आप ला तो दिन में कार्यक्रम देना रहिस, रात में नहीं कहे। सियाराम। सीताराम सियावर राम। अउ ये भैया के तरफ से भगवान के चरण में सादर 20 रुपये समर्पित होहे। भैया, ग्रहण नहीं करे हो। आप ला इंकर मन से निवेदन हे। आप निसंकोच एक बात बता देथंव संगी हो, आपके ख्वाहिश के ला पूरा करे बर ही करे के कष्ट करहू, चाहे हमर भैया मन होय, चाहे बहिनी मन होय। जाओ, कौशल्या भंडार में आप सबके लिए प्रसाद के व्यवस्था हे। सादर प्रसाद ग्रहण करके यहाँ बैठो और कार्यक्रम के आनंद लो। सीताराम सियावर राम। सीताराम। भैया, आप सबके ख्वाहिश ला पूरा करे के खातिर ही समिति वाला भैया मन से मैं रिक्वेस्ट करे हंव कि भैया मोला आधा घंटा उपराहा देबे कहिके कहे। सियाराम। सीताराम। ओकरे बर करे हंव जी, प्रयास करहूं आने वाला समय में आप सब ला दिन मान ही कार्यक्रम दूहूं। ये साल अभी रात में आगे हंव, ओकर लिए क्षमा मांगत हंव। समिति वाला भैया मन ला बोल डारे हंव, भैया मोला आधा घंटा एक कन ज्यादा देबे भाई। काबर? मोर जतेक भी श्रोता हे, मोर देखइया हे, संगवारी मन हा, उंकरे मया दुलार बर तो मैं आए हंव, नहीं त काबर आतेंव? तुंहरे मया दुलार मोला खिंचियाथे। मैं जब आथंव दाई ददा हो, त मोहेरा में बहुत आनंद पाथंव, कहे सियाराम। सीताराम। अब एकरे सेती मैं आए हंव, तुंहर मया दुलार के कारण ही आए हंव दाई ददा हो। भैया से रिक्वेस्ट भी करे हंव कि मोला आधा घंटा ज्यादा देबे कहिके। वइसे मैं 10 बजे के बादे उतरहूं मैं, हाँ, 10 बजे के बादे उतरहूं, ये मोर बात हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। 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 चल ना घूमे ला जाबोन राम मड़ाई मेला। चल ना घूमे ला जाबोन राम मड़ाई मेला। एक जोड़ी हम दूनों घूमे ला जाबो राम। चल ना घूमे ला जाबोन राम मड़ाई मेला। एक जोड़ी हम दूनों घूमे ला जाबो राम। जाबोन राम मड़ाई मेला। एक जोड़ी हम दूनों घूमे ला जाबोन राम। पुन्नी के मेला में जाबोन दुकेला, अउ कर लेबो गंगा स्नान। पुन्नी के मेला में जाबोन दुकेला, अउ कर लेबो गंगा स्नान। ले लेबो केला, चढ़ा लेबो बेला, मना लेबो भोला भगवान। ले लेबो केला, चढ़ा लेबो बेला, मना लेबो भोला भगवान। काया माया के नइये ठिकाना, काया माया के नइये ठिकाना, हरि नाम गा लेना, रामा सिया राम गा लेबो राम। ये जिंदगी के नइये ठिकाना, हरि नाम गा लेबो भैया, हरि नाम गा लेबो राम। ये जिंदगी के नइये ठिकाना, हरि नाम गा लेबो भैया, राम गा लेबो राम। ये जिंदगी के नइये ठिकाना, हरि नाम गा लेबो भैया, सिया राम गा लेबो राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। मने मन रानी परमहिसी कथे कि एकर ले बढ़िया मैं गरीब रहितेंव, कम से कम साधु संत के सेवा करतेंव, भगवान के पूजा पाठ करतेंव, अइसे विचार लगावत हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। रात के समय जब सबो साधु संत मन आराम करे बर लग गे, आधा रात के बेरा में दाई ददा हो, रानी परमहिसी ह गंगा नदी के पानी में जाके डुबकी लगा लेथे। कहे सिया राम। सीताराम सियावर। गंगा नदी के पानी में जाके आत्महत्या कर लिस रानी परमहिसी ह दाई ददा हो। वैसे आत्महत्या करना नहीं चाहिए भाई, आप सबसे निवेदन है, आत्महत्या करे से ये आत्मा भटकथे। कहे सिया राम। सीताराम सियावर। ये आत्मा जो भटकथे ते भटकथे, पर हमर घर में हमर बाल बच्चा हे, हमर छोटे छोटे बाल गोपाल हे, हमर पत्नी हे, हमर दाई ददा हे, उंकर मन के बड़ जीव के करलई हो जाथे। कहे सिया राम। सीताराम सियावर। तेकर सेती ये सब चीज नहीं करना हे। भले रानी आज कथा के माध्यम से बतात हन, रानी आत्महत्या कर ली, भगवान के लिए कथा नहीं कर पात हंव कहिके, उही रानी दोबारा जब जनम धरिस, उही रानी परमहिसी जब दोबारा जनम धरिस दाई ददा हो, त सबरी हा इंदुमती अउ याजक के घर में सब श्रमणा के नाम से जनम लेथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। श्रमणा, सबरी के छठी नाव श्रमणा रिहिस। कहे सिया राम। सीताराम सियावर। वो तो भगवान के सबर करिस, भगवान के इंतजार करिस, तेकर कारण बाद में माता सबरी कहिस। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सबरी दाई के जब ले जनम होइस तब ले इंदुमती अउ अज के घर में बड़ा खुशी हे, बड़ा आनंद हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। हाथ ला उठा के सिया राम बोलो। राम बोलो, सिया राम बोलो। मुट्ठी ला बांध के जय राम बोलो। जय राम बोलो, जय राम बोलो। हाथ ला उठा के सिया राम बोलो। राम बोलो, सिया राम बोलो। मुट्ठी ला बांध के जय राम बोलो। जय राम बोलो, जय राम बोलो। सिया राम बोलो जी, जय राम बोलो। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री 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 लो री लो सिया राम, री री लो री लो राम। हाँ, राम जी ला दिल मा राजा बनाबो। राजा बनाबो, राजा बनाबो। हृदय सिंहासन ला सुंदर सजाबो। सुंदर सजाबो, सुंदर सजाबो। राम जी ला दिल मा राजा बनाबो। राजा बनाबो, राजा बनाबो। हृदय सिंहासन ला सुंदर सजाबो। सुंदर सजाबो, सुंदर सजाबो। राजा बनाबो, सिंहासन सजाबो। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। ये री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। री री लो री लो सिया राम, री री लो री लो राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। दाई ददा हो, उही रानी परमहिसी जब दोबारा जनम धरिस न, कथे न भाई, अंत समय में जेकर जैसे मति रथे, वैसने गति प्राप्त होथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। आखिरी समय में जैसे जेकर मति रथे, जैसे मन रथे, वैसने गति प्राप्त होथे। कहे सिया राम। सीताराम। अब उही कारण से जब दोबारा जनम धरिस तो सबरी हा, श्रमणा हा के रूप से काकर घर जनम धरिस? इंदुमती अउ अज के घर में जनम लेथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ उंकर घर में जनम धरिस त बेटी ल पाके बड़ा आनंदित हे, बड़ा खुशी मनावत हे। वास्तव बात हे दाई ददा हो, बेटी हमर घर अगर जनम लेथे त कोई भी दाई ददा मन दुखी मत होहू। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ये बेटी मन, ये फूल का समान नोनी मन हमर, ये बेटी मन हा हमर का ए? घर के लक्ष्मी ए। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। घर के लक्ष्मी। लक्ष्मी हे, ये बेटी के आय से हमर घर में सुख शांति आथे, हमर घर के गरीबी ह जाथे। कहे सिया राम। सीताराम, सियावर। एकर सेती बेटी मन ल अच्छा पढ़ाव लिखाव, संस्कारवान बनाव, आगे बढ़ाव, बेटी मन अपन पैर में खड़े हो सके, अइसे बनाव। कहे सिया राम। सीताराम, सियावर राम। आदमी मन भले सोच देथे, जेकर घर बेटी बेटी आवत हे, बेटी बेटी आवत हे कहि कई झन फटाका नहीं बजाय। कहे सिया राम। सीताराम, सियावर राम। लेकिन गलत बात हे दाई ददा हो, बेटी के आय ले घर में बड़ा आनंद आथे। मोरो घर एक झन बेटी त मोला पता हे, जे दिन ले मोर बेटी आय हे, ते दिन ले मैं बहुत आनंदित हों। मोर घर दुआर बड़े जन बना डरे हों, नानमुन घिन ले नहीं हे मोर, बड़े जन घर हे, छह ठन रूम के, तीन ठन हाल के। कहे सिया राम। सीताराम। चार चक्का गाड़ी हे मोर खुद के, काबर हे? वो मोर बेटी के आय से मोर घर में फुरमान देथे दाई ददा हो, बहुत सुख शांति हे। कहे सिया राम। सीताराम, सियावर राम। बेटी मन के पालन पोषण करो, मन सुख से रखो, वो मन ल ज्ञानवान बनाव, आगे बढ़ाव, हमर बेटी मन ला ऊंची उड़ान उड़ाव। कहे सिया राम। सीताराम, सियावर राम। पर बेटा मन ला भी कमजोर नहीं बनाना हे, ओहू मन ला आगे बढ़ाव, काबर उही मन तो मर जाबो तब हमला बोही के मरघट तक लेगही। कहे सिया राम। सीताराम, सियावर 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 राम। सबरी दाई जब ले धनम धरे हे, तब ले उनकर घर में उत्सव मनावत हे, उत्सव मनावत हे। का कहत हे? उनकर घर में छट्ठी मनावत रहे ते दिन का गाना गावत हे मन ह? सबरी दाई के दिन, है ना? कोन घड़ी भये श्री राम, कौन घड़ी लक्ष्मण हो रामा, कौन घड़ी भरत भुआले मोरों के घर सोहर हो रामा, कौन घड़ी भरत भुआले तीनों के घर सोहर हो। कौन घड़ी भये श्री राम, कौन घड़ी लक्ष्मण हो रामा, कौन घड़ी भरत भुआल तीनों के घर सोहर हो रामा, कौन घड़ी भरत भुआल तीनों के घर सोहर हो। अउ दिग दिगा दिग दिगा हो, अउ दिगा दिगा दिगा, अउ लइका ला खेलाबो सबो माई पीला राम। दिग दिगा दिग दिगा वो, दिगा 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 राम, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। दिग दिगा दिग दिगा राम, दिगा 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 राम, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला। ये दिग दिगा दिग दिगा राम, दिग दिगा दिग दिगा राम, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। दिग दिगा दिग दिगा राम, दिग दिगा दिग दिगा राम, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। दिग दिगा दिग दिगा वो, दिग दिगा दिग दिगा, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। अउ तोला खोला खेलाय बर नोनी, अउ तोर मौसी आए हो राम, तोला खेलाय बर नोनी, तोर मौसी आए हो राम, तोला खेलाय बर नोनी, तोर मौसी आए हो राम। ये तोला खेलाय बर नोनी, मौसी आए हो राम, तोला खेलाय बर नोनी, तोर मौसी आए हो राम। अउ दिग दिगा दिग दिगा, दिगा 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 राम, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। दिग दिगा दिग दिगा राम, दिग दिगा दिग दिगा, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। दिग दिगा दिग दिगा राम, दिग दिगा दिग दिगा, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। दिग दिगा दिग दिगा राम, दिग दिगा दिग दिगा, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। दिग दिगा दिग दिगा राम, दिग दिगा दिग दिगा, लइका ला खेलाबो राम, सबो माई पीला राम। सीताराम सियावर राम। सीताराम। बहुत आनंद उत्सव मनावत रहय इंदुमती अउ अजहा अपन बेटी ला पाके। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। लेकिन सबरी दाई जब ले होश संभालिस तब ले तो भगवान के पूजा पाठ में लग गे, भगवान के भक्ति में लग गे। काबर शक्ति, ओकर जनम काबर होय हे सबरी के? भगवान के भजन करे बर, साधु संत के सेवा करे बर। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। एकरे सेती सबरी दाई के माता पिता मन बड़ा चिंता करे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। हमरो दाई ददा मन हमर मन बर चिंता करथे, अइसे नहीं करे कहिके। हमरो माता पिता चिंता, अउ सबके सब करथे अपन लइका बर के, मोर बेटी ल बढ़िया सुंदर अकन घर दुआर मिले, बढ़िया सन सुखी संसार मिले। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तेकर सेती दाई ददा हो, हर माता पिता अपन बेटी बेटा के ख्याल रखथे, ओला अच्छा पढ़ाथे लिखाथे, संस्कारी बनाथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ लेकिन भक्ति में लगे रहा। शक्ति हे सबरी दाई के ते नइ डिग सकिस कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ भक्ति ला तोरे ओ कथौं गा मैं राम, अउ शक्ति ला तोरे ओ कथौं गा मैं राम। अउ भक्ति ला तोरे ओ कथौं गा मैं राम, तारे अहिल्या ला राम, तैं केवट ला राम, तैं सबरी ला राम। तारे अहिल्या ला राम, तैं केवट ला राम, तैं सबरी ला राम। तोरे लीला में गा प्रभु हो गेंव फिदा, तोरे लीला में गा प्रभु हो गेंव फिदा। पापी रावण ला मारे तैं, राम। तारे अहिल्या ला राम, तैं केवट ला राम, तैं सबरी ला राम। तारे अहिल्या ला राम, तैं केवट ला राम, तैं सबरी ला राम। तोरे लीला के गा प्रभु हो गेंव फिदा, तोरे लीला के गा प्रभु हो गेंव फिदा। पापी रावण ला मारे तैं, सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ भक्ति ला तोरे ओ कथौं गा मैं राम, अउ शक्ति ला तोरे ओ कथौं गा मैं राम। दाई ददा हो, भगवान के भक्ति में वो ताकत हे, वो शक्ति हे कि भगवान के भक्ति करे ले जीवन संवर जाथे, जिंदगी बन जाथे, हर आदमी के समस्या हा दूर हो जाथे। कहे सिया राम। सीताराम सियावर। अब एक झन नोनी आय रिहिसे, कोन जनी का नाम बताइस, बिचारी के नाम ला मैं नइ पढ़ पाएंव, नइ सुन पाएंव। वो गुड़िया के तरफ से भगवान के चरण कमल सादर 20 रुपये समर्पित होहे। कहे सिया राम। सीताराम सियावर। भगवान वो नोनी ला सुंदर सुखमय जीवन प्रदान करे, ओकर पाँव में कांटा झन गड़े, दिन दूनी रात चौगुनी बढ़ोतरी करे, ओकर घर में अन्न धन गौ लक्ष्मी से सदा भंडार भरे रहे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सीताराम। सबरी दाई बड़े बाढ़त हे, पूजा पाठ में लगे हे भगवान के, अउ सबरी माता के दाई ददा मन ल फिकर होत जाय। हमरो घर के बेटी बेटा मन जब बाढ़त जाथे ना जवान, तो हमरो दाई ददा मन ल फिकर होत जाथे। कहे सिया राम। सीताराम सियावर। कइसे फिकर होथे? मोर बेटी बर बढ़िया कहाँ मैं ससुराल ढूंढूं, कोन गाँव में एला घर मिलही, कोन अच्छा पति मिलही कि नहीं, अइसे कई प्रकार के माइंड में आवत रथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ आज सबरी के माता पिता मन घलो बात में रहिस, लेकिन सबरी दाई तो अलग सोचे हे, सबरी माता दूसरा सोचे। का सोचे हे? भगवान के भक्ति करत हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। कुछ अलग सोचे रबे, वो अलग हो जाथे, त आदमी मन दूसरा सोचे बर लगथे। कइसे? जब नइ जानत रबे तब। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ हर साल बताथों, यहू साल वो बात ला बता देथों। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अंग्रेजी बोलइया वाला बात ला कोन कोन ला सुरता हे? कहे सिया राम। सीताराम सियावर राम। पिछले साल आय रहेंव त मैं अंग्रेजी वाला बताय रहेंव। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अंग्रेजी बोलइया के बात ला बड़ा सुंदर अकन बात हे दाई हो। आदमी अंग्रेजी बोलइया ला चार शब्द बोले, लेकिन चारों शब्द के अर्थ मालूम नइ रहे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। चारों शब्द बोले, चारों शब्द के अर्थ मालूम नइ रहे। अब वो बेचारा गांव में अंग्रेजी बोले, तो बस्ती भर के मन ओकर अंग्रेजी वाला नाम धरे रहे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अंग्रेजी वाला नाम धरे रहे अउ सब झन अंग्रेजी वाला बाहर आवत हे, अइसे कि के ओला इशारा करके बोले, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ जब अइसे बोले ना तो आदमी बड़ खुश भी होय, ओला मालूम नहीं रहय मोला का बोलत हे कहिके, ओकर मजाक उड़ाय, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। एक दिन ओला गरियाबंद से रायपुर जाना होगे, रस्ता में एक झन नोनी उही बस में बइठ गे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ बस में बइठ गे त वो नोनी के पर्स चोरी होगे। अउ चार शब्द तो आप सब ला बताए हंव पहिली साल, भुला गे हो का वो? फेर बता देत हंव। पहला शब्द का हे? यस, कहे सिया राम। सीताराम। दूसरा शब्द नो, अउ तीसरा शब्द वेरी गुड दाई ददा हो, अउ चौथा शब्द thank you, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। त वो बेचारा धोखा खा गे। कइसे? बस वाला चोरी होगे पर्स नोनी के, अउ नोनी के पर्स चोरी होगे। त वो भा पुछइया मन ह वो अंग्रेजी बोलइया ला घलो पूछत हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अंग्रेजी बोलइया ला जब पूछिस ना, भइया ये नोनी के पर्स चोरा हे का, त अपन अंग्रेजी में सट से जवाब दे दिस का, अपन यस कहि दिस, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। यस बोलिस त बस में बइठे रहय ते सवारी मन कथे के ते एकर पर्स ल कइसे चोराय जी, हम ओतका बेर बइठेन, कहीं नहीं करेन, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तब ओतका बात सुने के बाद कहाथे, ते वापस करबे नहीं कर पर्स ला, वो तो खट से दूसरा जवाब ला दे दिस, नो, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अब नहीं बोलिस नहीं, तान बस वाला मन भड़क गे, तेकर पर्स चोराय वापस नहीं करों कहत हस, अइसे कहिके सब बस के बइठे रहय ते सवारी मन वो अंग्रेजी बोलइया ला कस के मारिन, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ कस के मारिन तान अंग्रेजी बोलइया हा का कथे, वेरी गुड, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ वेरी गुड जइसे बोलिस नी, तान ओकर मन के माइंड अउ गरम होगे। काबर? मार खा गे, चोराय हे वापस नहीं करों कहाथे, ओकर बाद भी मार खाय के बाद कथे अच्छा करे हो कहिके, अइसे किहिन बस के सवारी मन अउ अच्छा मारिन, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तब ओकर बाद में वो आदमी अपन बोलथे, अब तीन शब्द ल बोल डारे हंव, चौथा ल घल बोल देथंव कहिके, thank you बोल दिस, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अइसने होथे दाई हो, भुलाय रबे त, आदमी देख, ओमन तो जानते नहीं हे, त ओकर अर्थ मालूम नहीं हे, का करही। वइसने पर तो सबरी के दाई ददा मन घलो सोचय, सबरी के बिहाव करबो कहिके, लेकिन सबरी तो जनम काबर धरे हे? भगवान के भजन करे बर, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अंकुश ध्रुव ग्राम कोदोबतर वाले के तरफ से भगवान के चरण कमल में 20 रुपए समर्पित होय हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। धनंजय मंडावी, माधव मंडावी, झम्मन मंडावी की तरफ से भगवान के चरण कमल में सादर 150 रुपए समर्पित होय हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। टीएमसी चुरपाल, वो होगा, दोनों भाई बहन के तरफ से 51 रुपये भगवान के चरण कमल में समर्पित होय हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। समस्त दानदाता भैया बहिनी मन ला भगवान सुखमय जीवन प्रदान करे, इंकर पाँव में कांटा झन गड़े, दिन दूनी रात चौगुनी बढ़ोतरी करे, इंकर घर में अन्न धन गौ लक्ष्मी के सदा भंडार भरे रहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ तोर मया के घर कुरिया ला छोड़ के हवे जाना, करम कमई के लेखा जोखा ला जाके हवे बताना। तोर मया के घर कुरिया ला छोड़ के हवे जाना, करम कमई के लेखा जोखा ला जाके हवे बताना। जाना जाना हे राम, छोड़ के संगी दुनिया ला सरना जाना हे। जाना जाना हे राम, छोड़ के संगी दुनिया ला सरना जाना हे राम। ए तोर मया के घर कुरिया ला छोड़ के हवे जाना, करम कमई के लेखा जोखा ला जाके हवे बताना। जाना जाना हे राम, छोड़ के संगी दुनिया ला सरना जाना हे। जाना जाना हे राम, छोड़ के संगी दुनिया ला सरना जाना हे राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे राम। जाना जाना हे राम, छोड़ के संगी दुनिया ला सरना जाना हे राम। जाना जाना हे राम, छोड़ के संगी दुनिया ला सरना जाना हे राम। जाना जाना हे राम, छोड़ के संगी दुनिया ला सरना जाना हे। जाना जाना हे राम, छोड़ के संगी दुनिया ला सब ला जाना हे, जाना जाना हे राम। छोड़ के संगी दुनिया ला सब ला जाना हे, जाना जाना हे राम। छोड़ के संगी दुनिया ला सब ला जाना हे राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सबरी के दाई के माता पिता इंदुमती अउ अजहा सबरी के बिहाव करे के सोचे, पर सबरी भगवान के भक्ति में लगे हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। दाई ददा हो, वो दिन के बाद मोर करा एक ठो सवाल उठा दिस। ले दे, ले दे के सबरी के दाई ददा के नाव ला खोजे हों, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अब एक ठो सवाल उठा दिस मोर करा का कि सबरी के जेकर सन बिहाव होत रिहिस बाबू, वो लइका कोन हे, तेकर नाव ला बता, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। रामायण में सबरी के बिहाव होवइया तैयार हो गे रिहिस, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। लेकिन वो लइका कोन हे? तो मैं बहुत सर्च करेंव दाई ददा हो दिन, पर मोला का मिलिस कि वो हा एक भील कुमार, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। सबरी के जाति, भील जाति में जनम होय रिहिस सबरी के, ओकरे सेती भील घर के ही लइका सन ओकर बिहाव करत ही, अइसे कहिके गूगल ह बता दिस, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ आज सुंदर बिहाव के तैयारी हे, अउ काली के दिन ओकर बिहाव होय, ओकर पहिली दिन के बात हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। बिहाव के पहिली दिन के बात हे, सबरी माता ला, सबरी माता ला कथे ओकर दाई इंदुमती ह, बेटी, आ रे मोर हीरा, ते मोर तीर में आ जा बेटा, काली बर ते ससुरार चल देबे बेटी, आज भर मैं अपन हाथ से तोर मुड़ ला कोर दूहूं रे बेटा, मोर तीर में आज मैं तोर सवांगा कर दूहूं, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अइसे कहिके इंदुमती ह सबरी ला अपन तीर बला हे दाई ददा हो, अउ सुंदर मुड़ ला कोरहूं कहिके अपन तीर बइठारे हे, अउ बेनी बनावत हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। बेनी बनावत रहय दाई हो, ततकेच बेरा सबरी माता के नजर कहाँ पड़ जाथे, एक ठन कुरिया में बिकट अकन जानवर ला ढांक के रखे हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अबड़ अकन जानवर ला एक ठन कुरिया में ढांक के रहय, तिहां नजर पड़ गे। सबरी दाई कथे कि माँ, वो जानवर मन ला अबड़ अकन बांध के राखे हो, तेला काबर राखे हो, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। तब सबरी दाई के महतारी इंदुमती कथे कि बेटी, वो जो जानवर राखे ते काली तोर बिहाव होइया हे, तोर बिहाव के व्यवस्था बर ओतका जानवर ला राखे हन, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। सगा सोदर आही, बरतिया आही, उंकरे मन के सबके खातिरदारी बर, उंकरे व्यवस्था बर कहिके वो सब जानवर ला लाने हन, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अतका बात ला सुनिस नहीं, सबरी दाई के आत्मा फट गे। सबरी दाई कथे कि हे भगवान, मोर एक झन के खुशी के खातिर, मोर एक झन के खुशी बर अतका कन जानवर के बलि दे जाही, अतका झन ला मार दे जाही, एकर से तो बढ़िया हे, एकर से अच्छा हे कि मर जातेंव मैं हा, मैं बिहाव नइ करतेंव। अइसे सबरी दाई मन में विचार लगा के दाई हो, उही दिन आधा रात के बेरा में सबो जानवर ला ढील देथे महतारी हो, अउ रात के समय में सबरी दाई अकेला जंगल में निकल गे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सबरी माता अकेला जंगल में निकल गे। अकेला जंगल में जब सबरी माता निकलिस नहीं, तो कई झन संगवारी मन सवाल उठा देथे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। सबरी जवान लड़की हे, कथन बाबू, जवान लड़की हे, जब वो शादी के योग्य हो रिहिसे, अउ जब सबरी जंगल में जइसे अकेला जवान लड़की हे, आधा रात के बेरा बताथा, त ओतका बेरा ओला कोनो बघवा भालू नइ मिलिस होही, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। ओतका बेरा ओला कोनो सांप बिच्छू नइ मिलिस होही, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। लेकिन दाई ददा हो, एक बात बता देथंव मैं हा, तुलसी बिरवा बाग में रामा, अउ जल सीते कुमलाए हो राम, अउ रहे भरोसा राम के, राम पर्वत में हरियाए हो राम। मनखे अगर भरोसा कर ले, भगवान के भरोसा कर ले, तो ओकर कल्याण हो जाथे, कहे सियाराम। सीताराम। मात्र विश्वास करके, मात्र भरोसा करके सबरी दाई जाथे। काकर भरोसा? वो ऊपर वाले भगवान राम जी के भरोसा में जाथे कि हे भगवान, हे विधाता, अब ते कहीं कर, मैं अपन ला आप ला समर्पित कर देहूं, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। एकर सेती सबरी दाई ला कहीं नहीं होइस महतारी हो। सबरी माई जंगल जंगल जावत हे, अउ जंगल के रस्ता में सुंदर कन ले दाई हो, ओला मतंग ऋषि के आश्रम दिखाई देथे, कहे सियाराम। सीताराम। हमन व्यवस्था में मर गे रहे, तो एक व्यवस्था वाला गाना आप सबके बीच में रख देथन, कहे सियाराम। हेलो। सीताराम सियावर राम। संतोष भाई, थोड़ा हाथ जोड़ बिनती करौं। हेलो। हाँ, भैया मन से निवेदन हे मोर, एदे करा हवो ते मन एकर जगह हे, आ जाओ। सीताराम सियावर राम। माता मन ला आए जाए में तकलीफ होथे। सीताराम सियावर राम। है? सीताराम सियावर राम। सीताराम। तोहर मन बर सियान मन लिख के भेजे हे। सत्संग करे ल नी सकत तो गलत संग मत कर, अउ बेसहारा ल सहारा नी दे सकत तो ओला तंग मत कर। एती कतेक परेशानी होथे ओमन ला आए जाए बर। एक बार जगह हे भाई, आ जाओ यार। चलो। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। दाई ददा हो, आज के व्यवस्था का हो गे? आज के व्यवस्था अइसे हे, आदमी जब तक ले वो दू चीज के व्यवस्था नी करही, तब तक ओकर घर के व्यवस्था हा फीका पड़ जाथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। कतको आदमी हा मेवा मिष्ठान बना के खिला दे, मगर वो दो चीज अगर उपयोग में नी लाही, तो ओकर घर के व्यवस्था पूरा फीका हो जाथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अब वो का व्यवस्था हे? आदमी चार गोड़िया, चार गोड़िया अउ नहीं तो दू गोड़िया, चार गोड़िया नहीं तो दू गोड़िया, कलर वाला होय, नहीं हे तो सादा भी चल जाथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अब वहू में छोटे वाला होय, चाहे लंबा वाला, बम्फर वाला होय, हे ना? आजकल तो झिल्ली में घलो मिल जाथे, आदमी उम चला लेथे। अगर अइसे व्यवस्था होगे नहीं, त का पूछत हस? आगे डहर जाके का कही, वो गे रहे जी, कहाँ? फलाना घर के बिहाव में गे रहे, इतना व्यवस्था। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। इतना व्यवस्था, इतना व्यवस्था, पूरा चकाचक व्यवस्था, पूरा बरतिया ला बोकरा खवा दिस। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। आदमी आज के दुनिया में इसने व्यवस्था बना ले रहे, दाई ददा हो। पर एक ठो ध्यान रखो, हम दूसरा ला दुख दे के सुख कभी जीवन में नहीं पा सकन। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अब इही खातिर से सबरी दाई अपन सुख ला त्याग के जंगल के रास्ता धर लिस। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। हाथ जोड़ बिनती करौं, अउ सुनो भैया मोर बात हो राम। अउ भूल कर दारू ना पियो, दाई के दुलार, रामा हो जाहू बर्बाद हो। दाई के दुलार, मानस परिवार, कन्हारपुरी। भूल कर दारू ना पियो, रामा हो जाहू बर्बाद हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। मुँह के भार गिरे पेड़े ले मउहा, मुँह के भार गिरे पेड़े ले मउहा। मुँह के भार गिरे पेड़े ले मउहा, मुँह के भार गिरे पेड़े ले मउहा। मुँह के भार गिरे पेड़े ले मउहा, मुँह के भार गिरे पेड़े ले मउहा। वइसे गिराई दिही तोला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के मउहा ला अन्ना चढ़ाथे, दारू के मउहा ला अन्ना चढ़ाथे। दारू के मउहा ला अन्ना चढ़ाथे, दारू के मउहा ला अन्ना चढ़ाथे। दारू के मउहा ला अन्ना चढ़ाथे, दारू के मउहा ला अन्ना चढ़ाथे। दारू के मउहा ला अन्ना चढ़ाथे, दारू के मउहा ला अन्ना चढ़ाथे। वइसे चढ़ाई दिही तोला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। दारू के करम अलबेला, दारू झन पीबे यार, झर जाही जिनगी के मेला हो राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। दाई ददा हो, लगथे हमर मन के जाय के बेरा आ गे हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। हे ना, लाल बत्ती पीला बत्ती रतिस नी, तेमे लाल बत्ती पीला बत्ती जल्दी संकेत होतिस, फेर अइसने बता दिस संचालक महोदय ह कि अब तुंहर बेरा हो गे बाबू, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सीताराम। दाई ददा हो, हमरो जीवन में भगवान लाल बत्ती, पीला बत्ती, हरा बत्ती जरूर जलाथे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। लेकिन हमन वो पीला बत्ती ला जबरन का बनाथन? हरा बत्ती बनाथन। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान हमरो एक कलर ला बदल देथे, करिया हे तेला सादा बना देथे। कहे सिया राम। सीताराम। लेकिन हम जबरन डाई करके ओला करिया बनाथन। दाई ददा हो, करिया बनाए ले कोनो जवान नइ हो जाए, डोकरा ह डोकरच रबे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तेकर सेती दाई ददा हो, भगवान इशारा करथे का कि बाबू अब तोर 5 मिनट बाँचे हे, आखिरी भजन ल गा दे, ओकर बाद सुंदर अकन ले ते बिदाई पा ले। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई ददा हो, आप सबके बीच में सुंदर एक ठो फाग गीत हम गावत हन, ओकर बाद आप सबसे बिदा ले लेबो। हमर मन ले कथा ल कहे में, गाना ल गाए में, बाजा ल बजाए में, नाचे में, कूदे में जो भी गलती होइस होही, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। एला अपन लइका समझ के, अपन भाई समझ के, अपन बेटा समझ के माफी देहू। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। मुख मुरली बजाए, अब मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया हो राम। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हे मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो राम, छोटे से श्याम कन्हैया हो राम। छोटे से श्याम कन्हैया हो राम, छोटे से श्याम कन्हैया। हे छोटे से श्याम कन्हैया हो राम, छोटे से श्याम कन्हैया हो राम। छोटे से श्याम कन्हैया हो राम, छोटे से श्याम कन्हैया। ये यमुना रह जाए, काली रह जाए, छोटे से श्याम कन्हैया हो राम। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हाँ, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया हो राम। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ए छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार, ऊपर म बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। ए छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार, ऊपर म बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ये मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलो शंकर भगवान की जय। बोलो बजरंग बली की जय। बोलो शीतला मैया की जय। छोटे हे केरी अउ बड़े हे केरा का राम, अउ बड़े हे केरा राम, अउ छोटे हे केरी अउ बड़े हे केरा का राम, बड़े हे केरा राम, अउ ए बड़े हे केरा का रे मोर रामा, राम राम ले लो जाए के मेरा राम। ए बड़े हे केरा का रे मोर रामा, राम राम ले लो जाए के मेरा। ए बड़े हे केरा का रे मोर रामा, राम राम ले लो जाए के मेरा। ए बड़े हे केरा का रे मोर रामा, राम राम ले लो जाए के मेरा। ए बड़े हे केरा का रे मोर रामा, राम राम ले लो जाए के मेरा। ए बड़े हे केरा का रे मोर रामा, राम राम ले लो जाए के मेरा। बोलो गुरुदेव महाराज की जय। बोलो गुरुदेव महाराज की जय। बोलो समस्त देवी देवताओं की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की। बोल शीतला मैया की। एकर आवाज खोल ना यार। Hello, hello. वक्त नूर को बेनूर बना देता है, वक्त नूर को बेनूर बना देते हैं। हम तो सब समय के मर्यादा में बंधे थे संतोष भैया, इसलिए समय सबको मजबूर बना देते हैं, इसलिए समय सबको मजबूर बना देते हैं। तो इस मंच से सादर विदाई के लिए मैं सम्मानित हमारे डिप्टी रेंजर रात्रे सर जी और साथ में काका श्रवण साहू जी, आप दोनों को मैं आमंत्रित करता हूं। आप दोनों महानुभाव।